अ'ऊं गलानी आं, अ'ऊं गलानी आं सच्च वो, माड़े बांकू देआ चाचुआ। मिगी बी लेई चल कच्छ वो, माड़े बांकू देआ चाचुआ। आपे तां चली जंदे नौकरी चाकरी, आपे तां चली जंदे नौकरी चाकरी, मिगी पढ़ाई। नमस्ते जी, केह् हाल चाल ऐ? बस ठीक भैया, मम्मी ठीक है ना? बस मम्मी होर एह् सामनै बैठे दे न, मम्मी होर ठीक न, बिल्कुल तंदरुस्त न हून। ते बहुत अच्छा लगा। अच्छा लग्गा दा ना? ते में सोचा दा हा कि भाई में मम्मी तुसें कन्नै सारें कन्नै मलां, ते उस जल्दबाजी में कमीज बी निं पाई ऐ, में अंडरशर्ट पाइयै गै निकली आया। ते में मम्मी पुच्छेआ, में, "मम्मी, इत्थै इ'यै बोर होआ दी होनी ऐ?" आखै, "बोर शोर दा ते मी इन्ना गम निं ऐ, हत्थें गी खुरक होआ दी ऐ।" में, "हत्थें गी खुरक होआ दी, पैसे आने?" आखै, "नेईं, कुट्टने दा बड़ा मन करा दा कोई बंदा बुंदा।" ते में, "बगाना कोई ते आना निं अग्गै, ते मियें पिट्ठ अग्गै करनी पौनी ऐ, कुट्टी लाया जिन्ना कुट्टना होग ते इक दो दिन टुट्टी जाना।" में, "एह् ठीक ऐ, फ्रूट फ्राट आनियै बी में देआं, होश बी मेरी बजह कन्नै होऐ ते कुट्टे बी तूं मिगी।" मिगी। हां। सही है मम्मी, सही है। होर सनाओ तुस? मारो, मारो। थुआढ़े मम्मी होर ठीक न हून? नेईं, हल्ले ठीक निं हैन भैया। अच्छा, अच्छा। जी। हल्ले मतलब हॉस्पिटल गै न? हां जी, हां। कंडीशन थोड़ी खराब है उंदी। हां जी, हां जी। थुआढ़े मम्मी गी दिक्खियै बहुत खुशी होई। अच्छा, अच्छा, चलो जी। साढ़ा बी इ'यो मकसद ऐ जे अस मम्मी गी सामनै लेई आचै, ते क्योंकि तुसें गी बेसब्री कन्नै इंतजार हा कि मम्मी ने कदूं आना ऐ, ठीक ऐ? ते खैर, मम्मी होर सामनै आई गेदे न साढ़े, ते अस कोई गाना गा दे, फिर थुआढ़ा लाइव ज्वाइन होई गेआ, ते लाइव रिक्वेस्ट में तुसें गी कीती दी। तुस लाइव गै रुके र'वो ते अस इक गाना जेह्ड़ा पूरा करी लैचै। हां जी, पक्का। हां, ते ओह् गाना केह्ड़ा हा? मिगी चेता भुल्ली गेआ। हां, अ'ऊं गलानी आं, अ'ऊं गलानी आं सच्च वो, माड़े बांकू देआ चाचुआ, मिगी बी लेई चल कच्छ वो, माड़े बांकू देआ चाचुआ। आपे तां चली जंदे नौकरी चाकरी, आपे तां चली जंदे नौकरी चाकरी, मिगी फड़ाई जंदे खुरपा दातरी। कम्मै कन्नै, ओए होए, कम्मै कन्नै टुट्टी जंदा लक्क वो, माड़े बांकू देआ चाचुआ। अ'ऊं गलानी आं सच्च ओ, माड़े बांकू देआ चाचुआ। अग्गें गेआ, आई जांग अत्तरूं, मिगी गलाई गेआ, आई जांग अत्तरूं, रोई रोई अक्खियें च अत्थरूं, रोई रोई डिग्गी पौंदे अक्खियें च अत्थरूं। अग्गें? पता निं। सस्स ननान मिगी। बड़े चिरै दा तुस पुच्छा करदे हे कि मम्मी कुत्थै ऐ, ते अज्ज में तुसें सनान लगा कि मम्मी कुत्थै ऐ, कुत्थै गेदी ही, कुत्थूं बापस आई ऐ, ते एह् सारी गल्लां तुसेंगी सनागा। ते पैह्लें तुस जल्दी थमां जल्दी साढ़े कन्नै जुड़ी जाओ। ते अज्ज बड़े दिनें बाद में मम्मी दी कैमरे सामनै आंदा ऐ, ओह्दी बजह बी में सनाना तुसेंगी कि में खुद बी आंदा ते हा इद्धर, मगर थोह्ड़ी दूरी बनाइयै गै रखदा हा, ते अज्ज बी थोह्ड़ी दूरी बनाइयै गै रक्खे दा। फिलहाल, ऐसी कोई घबराने आह्ली गल्ल निं ऐ। ते तुसें टाइटल पढ़ी गै लेआ होना कि मम्मी जेह्ड़ी ऐ कोरोना दी लड़ाई लड़ियै जेह्ड़ी ऐ ओह् बापस आई गेदी ऐ फ्ही मिगी चुत्थने आस्तै। ते हून तुसें वीडियो च बड़ी जल्दी लब्भग कि मम्मी मिगी चुत्था करदी ऐ। इन्ने दिन मम्मी ने मिगी कक्ख निं आखेआ कि मम्मी थोह्ड़ी बमार ही ते मिगी इं'दा ध्यान रक्खना पौंदा हा, बट हून फिर बी एह् मतलब कि उस बमारी कोला लड़ियै बापस आइयै ते घसमुन्ने लाने दी त्यार होई गेदी ऐ। ते एह् मिगी आपे बी आखा करदी ही कि भाई, में बड़े दिनें मेरे हत्थें गी खुरक होआ दी, में कोई बंदा निं कुट्टेआ ऐ। ते में बंदा बाह्र आह्ला ते कोई कटोना निं तेरे कोला, ठीक ऐ ना? ते आई जाइयै मेरे पर गै हत्थ धोनी ऐ। ते तुसें में सनाई ओड़ां कि एह् जेह्ड़ी मेरी मम्मी ऐ, इस मां दे चार पुत्तर न, ते च'ऊं बिच्चा एह् चुत्थने जेल्लै बारी औंदी ऐ ते सिर्फ इसी निक्का पुत्तर गै लभदा ऐ। ते पता निं निक्के कन्नै ज्यादा बैर ऐ जां ज्यादा प्यार ऐ। ते चलो फिर गल्लबात उं'दी बी कराने आं। ते फिलहाल, तुसेंगी इब्बी सनाने आं जे मम्मी दी जुबानी सनाने आं कि जिस बेल्लै कोई कोविड पेशेंट होंदा ऐ, जिस बंदे दी कोरोना होई जंदा ऐ, ते कि'यां कि'यां उसी उस बमारी कन्नै लड़ना चाहिदा। दवाइयां ते चलो ठीक करदियां, उस दे इलावा बंदे दी जेह्ड़ा अपने आप दी कि'यां रक्खना चाहिदा, जेह्दी बजह कन्नै उस बमारी कन्नै लड़ी सकदा ऐ। ते एह् तुसेंगी में मम्मी दी जुबानी गै सनांगा। ते अंकुश बाबू जी, लाओ लाइव बड़े भाई। बिल्कुल जी, लाइव सामनै मम्मी होर खड़ोते दे न, मास्क छिक्कू पाए दा ऐ, असें दोनें छिक्कू पाए दा। हालांकि हून ते काफी रिकवर होई गेदे, फिर बी में चाह्न्नां इक बारी दोबारा जेह्ड़ा ओह् टैस्ट कराया जा ते फिर असें अपने दूए घर, जेह्ड़ा ओह् सामनै तुसेंगी लब्भा दा दूआ घर साढ़ा, ते उत्थै असें मम्मी शिफ्ट करी ओड़ना। ते एल्लै ते मम्मी पूरी कोठी दी मालक ऐ, त्रै मंजिला कोठी ऐ जित्थै अस बैठे दे आं, ते एह् ग्राउंड फ्लोर ऐ, ते पूरी कोठी दी मालक मम्मी ऐ। इत्थै मम्मी ने सारा इंतजाम कीते दा ऐ। सारा मच्छर मम्मी ने सुट्टे दा। मच्छर मुच्छर कोई निं आंदा इत्थै ऐ। इत्थै दिक्खो, में तुसेंगी सनां, कूलर मम्मी लाई दित्ते दा, पक्खा मम्मी लाई दित्ते दा, ठीक ऐ, सारा सिस्टम ऐ इत्थै। ते तुसें टाइटल पढ़ी लेआ होना कि मम्मी कोरोना दी लड़ाई लड़ियै वापस आई गे, ते बड़ी अच्छी गल्ल ऐ। और में तुं'दा बहुत बहुत धन्नवाद करना चाहगा कि तुं'दा बहुत ज़्यादा सपोर्ट रेहा। हालांकि में तुसेंगी सनां, में कदें बी पब्लिकली एह् चीज़ नेईं सनाया, हां, लाइव च कदें इक अद्धे बारी सनाया होगा, मगर तुं'दे बड़े सारे मैसेज मिगी आंदे हे कि भाई मम्मी होर जल्दी ठीक होई जाङन। ते थुआढ़ा प्यार और थुआढ़ा आशीर्वाद, उस दी बजह कन्नै गै एह् सब पासिबल होएआ। बाकी चलो, दवाइयां ते है गै हियां। ते मम्मी होर तुसेंगी सारें गी जेह्ड़ा ऐ, ओह् तुं'दा शुक्रिया अदा करदी न नमस्ते करियै कि तुं'दा जेह्ड़ा प्यार हा ते उस प्यार दी बजह कन्नै थुआढ़ी जेह्ड़ी दुआई ही, उस दुआ दी बजह कन्नै रंग लाया ते मम्मी जेह्ड़ी रिकवर होई ऐ, एल्लै पूरी फिट फाट ऐ। जि'यां कि में तुसें सना दा, घसमुन्ने लाने गी त्यार ऐ। ते एसी बी लाई देओ हून मम्मी गी। एसी, अंकुश बाबू जी, एसी ते पैह्लें गै लग्गे दा ऐ, ठीक ऐ। बस हून कल असें परतियै टैस्ट कराइयै ते जि'यां गै ओह् रिपोर्ट आंदी ऐ ते असें एसी आह्ले कमरे गै मम्मी शिफ्ट करी ओड़ना। फिलहाल ते अस एसी च आपे निं रखदे ऐ, क्योंकि एह् जेह्ड़े पेशेंट होंदे न, इ'नेंगी थोह्ड़ा ऐसी जगह नेईं रक्खना चाहिदा, ते शरीरै गी दर्दां करदियां न, तां करी पक्खा लाई दित्ते दा। मम्मी जी को बोलो नमस्ते। नमस्ते तुं'दा पुज्जी ऐ जी। सुदेश खजूरिया जी ते हिमांशु शर्मा जी। आहो। हेलो। ना। एह् ब्होई गेआ, एह् दिक्खो। हां, एह् भरजाई होर कल आखा दियां भाई एह् मेरे कन्नै लड़दे न। ते में अज्ज तुसें शिकायत लान लगा। ना, जिसलै लड़दा नी ते तू गाना गा कर, "ऐवें ना लड़ेआ कर ढोला, मैं तेरे नाल दी आई आं।" सुनेआ तुसें? मम्मी आखा दी जे तुं'दे कन्नै कदें लड़ोग ते तुसें गाना गाना, "ऐवें ना लड़ेआ कर ढोला वे, मैं तेरे नाल ब्याही होई आं।" ठीक है आंटी जी, नमस्ते। नमस्ते। क्या हाल चाल है, ठीक हो? क्या हाल चाल है, ठीक हो? हाँ जी, और ठीक हो? और ठीक हो? हाँ, ठीक हूँ मैं। ठीक है। बस मैं भी ठीक है। अज्ज मराजे कन्नै लड़ना निं ऐ। नहीं, मैं नहीं लड़नी। में इ'यां शोशा सुट्टी ओड़ेआ। में आखेआ, में भला लड़दे न, में इ'यां शोशा मारी ओड़ेआ ते मम्मी ने लैक्चर देई ओड़ेआ एड्डा बड्डा। नहीं, नहीं आंटी जी, अस नहीं लड़दे। ओह् में इ'यां शोशा मारेआ ना थोह्ड़ा जेहा, झूठ मारेआ ना में। में दिक्खना मम्मी केह् आखदी ऐ। कोई शोशा भी लाइव उप्पर लगे। इक दिन बोलना, इक दिन चुप रौह्ना। हां जी, हां। केह् लड़ाई? होर केह् बनाया अज्ज? अज्ज बनाए राजमा। अच्छा, राजमा चौल बनाए न अज्ज। हां जी। ठीक, ठीक ऐ। और तुस चलो ठीक ऐ फिर, हून खाने दा बेल्ला कोला, हून कोई 2 बजे खानी ऐ, 3 बजे, किन्ने बजे? हून 3 बजे। हैं? हून 3 बजे लग्गनी भुक्ख, हून ते खाद्धी सवेरे आह्ली हल्ली। सवेरे आह्ली लेट खाद्धी होनी ना? आहो, में हून गै उट्ठेआ हल्ली 11 बजे। हां। हां जी। जाग जूग निं ऐ इं'दा, नमां ब्याह् होए दा हल्ले। नमां होए दा? हां जी। इ'नें ब्याह् निं सद्देआ असेंगी ऐ। आपे कोई फंक्शन करगे, फिर सद्दगे। नेईं, मम्मी आखा दी लाकडाउन च ब्याह् कीता तुसें, पैसे बचाए अपने। नेईं, साढ़ा लाकडाउन च निं होआ, असें फिर बाद लाकडाउन लग्गेआ। अच्छा, बाद च लाकडाउन लग्गेआ। पैसे पूरे दित्ते न। तां बी तुं'दा खर्चा पैह्ले पैह्ले होई गेदा हा, जे लाकडाउन च होंदा खर्चा बची जाना फ्ही, है नी? जी हां, जिसलै ब्याह् होआ, फिर 2 म्हीने बाद लग्गेआ लाकडाउन। अच्छा, ओह्दे बाद। कुतै दिक्ख ते ब्याह् कर अगला। बस भाऊ दिक्खने आं हून। मिगी रोज आखदी रौंह्दी, "तूं कुड़ी दिक्ख ते ब्याह् कर।" में कुड़ी केह्ड़ा इत्थै संदूख पैक करी बैठी ऐ, जेह्ड़ी में आखना, "चल भाई, चली पवै मेरे कन्नै।" दिक्खना सुनना पौंदा जां नेईं? बड़ा गै दिक्खना पौंदा। में बी बड़ा गै दिक्खेआ हा ब्याह् करने आस्तै। हां, उ'ऐ ना, दिक्खना पौंदा कुड़ी दा सुभाऽ कनेहा ऐ, भाई लड़ने लुड़ने आह्ली ते नेईं ऐ, ठीक ऐ ना? आहो। पता लग्गै रोए मुंगली लेइयै मेरे मगर लग्गी दी होऐ ते फ्ही, इस करी काह्ली नेईं ना करनी ऐ। आहो, इक बक्खी मम्मी होई गेई, दूई बक्खी लाड़ी होई गेई। हां, ते बस में चथोई गेआ शामीं रोज, है नी? ते सुने दा भाई जेह्ड़ा बंदा पी आंदा उसी कुट्ट पौंदी, में सूफी गै कटोई जागा रोज। हां, केह् करना फिर, खाने पौनी उसलै। हां, इस करियै में आखा, में मम्मी काह्ली निं पवो ऐ, थोह्ड़ा दिक्खी सुनियै सबर रक्खो। टेंशन निं लै। हां, जिद्द कर लै, में कक्ख निं होंदा, होंदी ऐ। हां। कक्ख निं होंदा। होर सनाओ, खाई लेई रुट्टी शुट्टी? हां जी। रुट्टी शुट्टी खाई लेई अज्ज? रुट्टी न्हारी होई गेदी ऐ, ते दपैह्री आह्ली साढ़ी चलदी ऐ 2-3 दे बिच बिच। अच्छा, ते रिपोर्ट हून अज्ज लैनी, कल लैनी? हाले असें परतियै टेस्ट कराना ऐ, बट इ'यां ते सब कुछ नार्मल होई गेदा, दवाई काफी देर दी चला दी ही, बंद होई गेई। अच्छा। ठीक ऐ, ते दोबारा में सोचा दा इक बारी टेस्ट कराइयै ना फाइनली, फिर गै अस दूए घर जागे। एल्लै ते अस ओह् दूए घर आ ना, नमां जेह्ड़ा बनाए दा। अच्छा, ठीक ऐ। ओह् सामने ऐ, ओह् उद्धर ऐ, ओह् सामने लब्भा दा। अच्छा, हां, एह् दिक्खेआ में पैह्लें बी, जेल्लै दस्सेआ तुसें। हां, ते बस में सोचेआ, में चलो इक फाइनल टेस्ट कराई जाना अज्ज, फाइनली लास्ट टाइम डाक्टर दी दस्सना असें। अच्छा। केह्ड़ी जगह दस्सेआ तुसें? बख्शी नगर? बख्शी, नेईं, नेईं, हॉस्पिटल प्राइवेट दस्सा दे आं। अच्छा, ओह् ठीक ऐ, ते कम्म ओह्दा। हां, प्राइवेट दस्सा दे आं, ते बाकी हाले धोड़ी में मम्मी दी डाक्टर दे सामनै निं कीते दा ऐ, सिर्फ टैलीफोनिकली गै, जेह्ड़ा ऐ ओह् सनांदा रेहा, भाई इ'यां होआ दा, इ'यां होआ दा, फिर उत्थूं गै उ'नें मैडिसन व्हाट्सएप पर सनाई ओड़ना, एह् करनी, एह्कड़ा इंजैक्शन लाना, फिर में लेआंदा रेहा, आपे लांदा रेहा, जो जो दवाई आखनी। तो चलो, बस केह् करना फाइनली फिर? जेह्ड़ा अज्ज जेह्ड़ी दवाइयां सवेरे खत्म होई गेइयां सारियां। ते हून केह् फायदा? हून में सोचा जे चलो इक इ'यां अपना होंदा ना बैह्म कड्ढने आस्तै, बैह्म कड्ढने आस्तै दो त्रै टेस्ट कराने, ओह् कराइयै ते फिर बंदा टेंशन फ्री होई जंदा। ओह् तां ठीक, हां, ओह् ठीक ऐ, बंदा कराई लैंदा, ठीक ऐ कन्नै। जी, जी, जी। होर सनाओ? चलो जी, बस बधिया, बधिया। ते चलो फिर हून तुं'दे कन्नै गपशप ते लाई लेई, फिर कुसै होर दे कन्नै बी लाने आं थोह्ड़ी बहुती। ठीक ऐ, ठीक ऐ, कोई निं। ओके भैया। दिक्खो, कुकरै गी सीटी लग्गी नी, राजमा गले नेईं। साढ़े राजमा गले निं। लून शून चखाओ हां इ'नेंगी, भ्रा होरें गी, दिक्खो लून मर्च होई दी नी भला। ठीक ऐ, लून मर्च बिल्कुल। हां, लून मर्च चखाओ इन्ने चिरे, ठीक ऐ? ठीक ऐ। चलो ठीक ऐ फिर। ओके, ओके जी, बाय बाय। ते एह् हे साढ़े कन्नै, ते हून जाने कोला पैह्लें तुसेंगी मम्मी दे मूंहा में इक मैसेज जरूर देना। केह् मैसेज देना चाह्गे तुस, जेह्ड़े अज्जकल जेह्ड़ी बमारी फैले दी, कि'यां ओह्दे कन्नै लड़ना चाहिदा? अगर कोई बमार नेईं ऐ, नार्मल ऐ, ते जे कोई बमार होई जंदा ऐ, भगवान ना करे कोई बमार, जे कुसै दी बमारी एह् लग्गी जंदी ऐ, ते कि'यां इस बमारी कोला लड़ना? बमारी इ'यां लड़ना कि अपने घरा कोला कमरे च बंद रौह्ना ते बच्चें बिच टच नेईं होना ऐ कि जेह्ड़ी बमारी असेंगी लग्गी दी ऐ, ओह् बच्चें गी बी होई सकदी ऐ। ते अगर अस आपें सेफ रौह्गे ते परिवार बी सेफ रौह्ग। ते इ'यां गै बाह्र अंदर जाना होऐ ते मास्क लाई लैना, सैनिटाइजर लेई लैना ते हत्थै गी लांदे रौह्ना 2-2, 5-5 मिंट बाद, कुसै चीजै गी हत्थ निं लाना ऐ। ते जिस दिन में आई ते मी ते आखा दे हे कि अंदरा बाह्र जा, में आखेआ में अज्ज ते हैनी जाना में ऐ। फिर में सोचेआ, में इन्ना परिवार ऐ ते चल चली जन्नी आं, मी किश होई जाग ते कोई गल्ल निं ऐ। ते मेरी बड़ी सेवा कीती, मेरे बच्चे, मेरियें नूहें, टैम टैम दी रुट्टी, पानी, दोआई, हर इक चीज मतलब दिंदे रेह् मी आनियै। फ्रूट जो बी में आखना, आला मारना इक ते फटोफट देई जाना। होर पलै पलै फोन करदे रौह्ना उ'नें, "मम्मी केह् चाहिदा, केह् नेईं चाहिदा।" सारें गै मेरी बड़ी हैल्प कीती। में केईं बारी इत्थै लेटी जाना, नेईं मन करना, में दूए फ्लोर पर चली जाना, मन करना त्रिये पर चली जाना। में बक्खरा गै रेही अपने मस्त। ते परवाह् निं कीती कि में कोरोना होए दा, कि में अपने शैल जंग लड़ी कोरोना कन्नै। मतलब टेंशन निं लैती ऐ? ना, में कोई टेंशन निं लैती ऐ। में आखेआ किश बी निं बमारी ऐ एह्, में लड़ी सकनी आं एह्दे कन्नै। अगर बेशक्क कल्ली आं में, ते में कल्ली थोह्ड़े आं, मेरा पूरा परिवार मेरे कन्नै हा, में कल्ली कुत्थूं ही? मेरे बच्चे ने मेरी बड़ी सेवा कीती। मिंट मिंट बाद फ्रूट, दवाई, पानी, जो में आखेआ मेरे बच्चे ने, और आक्सीजन लेवल तक बी इ'नें मेरा अद्धे अद्धे घैंटे बाद आखदा, "मम्मी, चैक्क करी आन्ना तेरा।" में आखेआ, "कोई निं, में आपूं बी करी लैन्नी आं।" और बुखार में खुद नापदी रेही, किन्ना बुखार होई गेदा, किन्ना नेईं। जिन्ना होई जाना, आखना, "फटोफट दवाई देओ, खां नेईं खां।" और इस स्हाबै कन्नै में लड़ियै ते अपनी कोरोना जित्ती में अपनी जंग। ते एह् तुसें सुनेआ मम्मी दी जुबानी। ते किस तरह जेह्ड़ा ऐ, अगर कुसै बी, भगवान निं करै, पैह्लें में आखना कुसै गी एह् बमारी लग्गै, ठीक ऐ, अगर कुसै बजह कन्नै कोई एह्दी चपेट च आई जंदा ऐ, ते सारें शा पैह्लें, चलो, दवाइयें ते अपना कम्म करना ही करना ऐ, मेन कम्म ते दवाइयें दा गै होंदा ऐ, मगर उसदे बाद दूई गल्ल जे ऐ कि हिम्मत निं हारनी। जेह्ड़ा बंदा हिम्मत हारी जंदा ते ओह् लड़ाई बी हारी जंदा। ते एह् कोरोना दी जेह्ड़ी लड़ाई ऐ, कोरोना कन्नै लड़ने दी जेह्ड़ी लड़ाई ऐ, एह् अस जित्ती सकने आं। ओह् कि'यां? जेल्लै अस अंदरू जेह्ड़े आ स्ट्रांग होगे, साढ़े अंदर इन्नी हिम्मत होग एह्दे कन्नै लड़ने दी। ते जे अस हिम्मत हारी जागे ते मेरे ख्याल च कोरोना दी जंग बी लोक जेह्ड़ी हारी जंदे न। ते जि'यां कि तुसें सनाया भई, इक ते एह् ऐ कि अगर कोई बी बंदा अगर एह्दी चपेट च आंदा ऐ ते ओह्दे ते पैह्लें पूरा ख्याल रक्खो, टाइम टाइम पर ओह्दा आक्सीजन, दवाई उसी टाइम दी, डाइट अच्छी देनी ऐ, क्योंकि इस टाइम पर जेह्ड़ा साढ़ा बॉडी दा इम्यून सिस्टम, इम्यून सिस्टम अगर में देसी भाशा च आखां कि बमारियें कोला लड़ने दी जेह्ड़ी साढ़ी ताकत होंदी ऐ, अपनी शरीर दी जेह्ड़ी ताकत ऐ, ओह् कमजोर होंदी जंदी ऐ। ते उसी होर ज्यादा मजबूत बनाने आस्तै, स्ट्रांग बनाने आस्तै असेंगी अच्छी डाइट चाहिदी होंदी। ते ओह्दे आस्तै तुस फ्रूट खाई सकदे ओ, मगर एह् ऐ कि जेह्ड़े पेशेंट न, केह् आखदे, शुगर दे जेह्ड़े पेशेंट न, उ'नेंगी खास ध्यान रक्खना पौंदा भी फ्रूट केह्ड़ा खाना ऐ, ठीक ऐ। जि'यां कि सेब खाई सकदे न, पपीता खाई सकदे न, कीवी खाई सकदे न। ते ओह् आह्ला फ्रूट जेह्दे च फ्रक्टोज शुगर होंदी ऐ, ओह् आह्ला नेईं खाना, दोहाना नेईं खाना, अम्ब नेईं खाने, ठीक ऐ। इ'नें चीजें दा तुसें परहेज रक्खना ते बाकी दूए फ्रूट तुस खाई सकदे ओ। हरी सब्जियां डाइट च तुस लाओ, ते जेह्ड़े चने होंदे न, चने दी दाल, जेह्ड़ा ओह्दा पानी तुस पी सकदे ओ, ओह्दे च बड़ी ज्यादा मात्रा च प्रोटीन होंदे न, ओह् चीजां तुस खाई सकदे ओ। बाकी दवाई टाइम टाइम दी खाओ, ठीक ऐ। ते टाइम टाइम दा अपना आक्सीजन चैक करदे रवो ते दवाई टाइम दी, ठीक ऐ। ते बस इक सब तों बड्डी जेह्ड़ी चीज ऐ, ओह् एह् ऐ कि हिम्मत। हिम्मत जिस बंदे ने रक्खी, ते ओह् बंदा कदें बी हार निं मन्नी सकदा। एह् मेरा मन्नना ऐ। ते उइयो हिम्मत मम्मी ने रक्खी ते अज्ज दी डेट च थुआढ़े सामनै तंदरुस्त बिल्कुल बैठी दी ऐ, ठीक ऐ। ते बड़ी जल्दी थुआढ़ा एंटरटेनमेंट करने आस्तै अस नमीं वीडियो जेह्ड़ी ऐ, ओह् जरूर लेई आगे। ते फिलहाल थुआढ़ा प्यार असेंगी मिलदा रौंह्दा ऐ, ते उस प्यार दी बजह कन्नै गै, उस प्यार दे लालच कन्नै गै अस थुआढ़े लेई नमीं कोला नमीं वीडियो बनाने दी जरूर कोशिश करने आं, क्योंकि जिन्ना तुस सानूं प्यार देआ दे ओ, ते साढ़ा बी इक फर्ज बनदा ऐ कि भाई, तुसें गी बी अस हसाने दा कम्म करचै, जेह्ड़ा कि अस पिछले साल दा करदे आवा दे आं। ते इक साल होई गेआ असेंगी एह् वीडियोज बनांदे, तुं'दा बहुत ज्यादा प्यार मिलेआ। जेल्लै बी अस कोई वीडियो पान्ने आं, तुस शेयर करदे ओ, कमेंट करदे ओ। हून बी अस लाइव च जेल्लै आए दे आं, तुस लगातार साढ़ी वीडियो पर कमेंट करा करदे ओ, ते तुं'दे सारें दा में दिलों शुक्रिया अदा करना। ते इक चीज होर तुसेंगी आखना कि साढ़ा यूट्यूब चैनल जेह्ड़ा कि बड़ी जल्दी एल्लै 70K, mean 70,000 साढ़ी फैमिली ओह्दे च कंप्लीट होई चुकी दी ऐ। ते जेह्ड़े बी सानूं इस बेल्लै फेसबुक च दिक्खा करदे न, अगर उ'नें साढ़ा यूट्यूब चैनल जेह्ड़ा कि सेम नांऽ दा ऐ, डुग्गर दा बेटा कुलदीप हंस, यूट्यूब पर जाइयै सर्च करी लैएओ ते चैनल दी करी लैएओ सब्सक्राइब ते बैल आइकन जरूर प्रैस करेओ, क्योंकि बड़ी जल्दी असें ओह्दे च 100K, मतलब 1 लक्ख सब्सक्राइबर करियै जम्मू लेई ते अपनी डोगरी लेई असें इक सिल्वर बटन जेह्ड़ा सानूं यूट्यूब दी तरफ दा मिलदा ऐ, ओह् असें जम्मू लेई आह्नियै ते जम्मू दा जेह्ड़ा नांऽ रोशन करना ऐ। ते थुआढ़े प्यार ते सपोर्ट दी बहुत ज्यादा जरूरत ऐ, ठीक ऐ। हालांकि तुस प्यार देआ दे ते होर ज्यादा तुसें प्यार दिंदे रौह्ना ऐ। ते फिलहाल अस तुं'दे लेई नमीं वीडियो लेइयै जरूर आगे। ते हून तुं'दे कोला लैने आं अस इजाजत, ते तुस दिखदे रवो ते इंजॉय करदे रवो, ठीक ऐ। ते बमारी कोला में तुसें सनाई ओड़ेआ कि'यां लड़ना ऐ ते कि'यां तुसें परहेज करना ऐ। ते फिलहाल सानूं देओ इजाजत। जै डुग्गर, जै मां डोगरी ते नमस्कार।